तेकर दाई ये सारा पानी ना रोज रोज, रोज रोज गिर गिर के ना सर से ऊपर हो गे। पूरा गांव ला बोर के रख दिस, तभो मन नी माढ़े हवय, रोज रोज गिरतेच हवय। अब एक ठा गरजना कभू तोर ऊपर में गिर जाही ना, तेकर दाई ते कुकरी सही भुंजा जाबे एक जगह। कइसे ठेकला भाई, तैं ह 15 अगस्त के दिन कहाँ चल दे रहे हवस गा? अरे स्कूल म हमन तोला देखत रहे हवन, अउ तैं ह स्कूले नइ आए हवस। अरे डेमचुल भाई, तैं ह कोनो ला नइ बताबे ना, त तो बताहूँ मैं ह 15 अगस्त के दिन मैं कहाँ गे रहे हवं तेला। असन नइ बतावं, आने कोई ला बता देबे त। तैं ह ना बेफिकर होके बता ठेकला भाई, मैं ह ना कोनो ला नइ बतावं। अरे डेमचुल भाई, तुमन ना जब 15 अगस्त के दिन डांस करत रहे हवन ना, त सफा बूंदी ला लेके मैं ह तो भागे रहे हवं गा स्कूल ला, त मैं भोभला भाई करके ना एती आके बांट के खाए हवं। हत बे साले जुटहा, नहीं तो 15 अगस्त के दिन हमी मन तो जीते रहे हवन डांस म बूंदी ला, अउ तैं ह साले चोर एती सफा बूंदी ला चोरा के भागे, हमर पूरा मेहनत खराब हो गे नहीं ओ दिन। अरे तैं ह काबर टेंशन लेवत हवस डेमचुल भाई? अरे मैं अउ भोभला करके ना तोरो बांटा बूंदी ला रख दे हवन। ए दे पानी ह गिरत हेवय, चला चला एके जगह बइठ के ना खाबो। हाँ तब तो ठीक हेवय, तैं मोर बर बूंदी बचा के रखे हवस त बांच गेच, नहीं त ना गुरुजी जगह धर के लेते ना त तोला जिंदा फांसी लटका देतिस मियाँ म। कइसे डेमचुल भाई? अरे पानी ह तो आज रतिया कन ला गिरत हेवय गा, तैं ह घर म कुछु काही भजिया वजिया नइ बनवाए हवस का? अउ पानी ह अति अलकरहा गिरत हेवय, कोकरो घर ह इसनेहे म भसक जथे निपोर। का दुख ला गोठियाबे भोभला भाई रे, मैं ह ना डोकरी दाई करा 30 रुपया पैसा मांगे हंव बेसन ले बर जाने, त लात मार के निकाल दिस हवय, तेकर दाई तेकरे बर छाता ला धर के मैं ह ना ए पानी गिरत म आए हवं, त तुमन ला भेंट डरे हंव, त तुमन करा गोठियाए ला धर लिए मैं ह। तेकर दाई ए पानी ह अति अलकरहा गिरत हेवय डेमचुल भाई, हमर गांव म बाढ़ वाढ़ थोड़ी ना आही, फेर नदिया के तीर म हवय हमर गांव ह। अरे भोभला भाई, तैं ह दांत ला निकाल के जादा मत हंस, देखत हवस फिर कतना गरजत लउकत हवय तेला। कभू एक ठा गरजना कभू तोर ऊपर में गिर जाही ना, तेकर दाई ते कुकरी सही भुंजा जाबे एक जगह। अरे चला ना भाई के, जादा मुंह ला फाड़ के मत देखा, चला चला, कल कन के बूंदी बचे हवय ना, तेला खाबो बइठे बइठे। हाय, उहाँ तक के आवत ले पूरा गदगद ले भींज गेंव। अब ए रोगहा पानी ह कतना गिरत हेवय, ए कब छोड़ही त भगवाने ह जानय। अब कइसे वो डोकरी दाई, तैं ह मार कइसे पानी म भींजत भींजत हफरत हफरत आवत हवस वो? छाता वाता नइ हवय का घर म? अरे छुतहा, नहीं तो घर म एके ठा तो छाता हवय, त भींजत भींजत नइ आवंव त का गुदरी कंबल ल ओढ़ के आवंव, बता तो तैं ह। त तैं ह मार पानी म भींजत भींजत कहाँ जावत हवस वो डोकरी दाई? तैं ह घर म नइ रहिते वो? अरे रोगहा, नहीं तो पानी के मारे ओती बा हमर घर ह भसक गे हवय, तेला देखे बर नइ हे। अउ तैं ह एती छाता ला ओढ़ के एमन करा गप झाड़त हवय। जा तो देखबे, पूरा घर म पानी ह पेल दे हे अउ घर ह भसक गे हवय हमर। का कहिथस तैं ह डोकरी दाई? हमर घर ह सही म भसक गे का वो पानी म वो? अरे जल्दी चलन न रोगहा, तुंहर खटिया ला लौटावंव मैं ह रे। एती घर ह भसक गे हे, पूरा गोदरी कंबल चद्दर मन सफा लटका गे हे माटी ऊपर। सब सामान मन ला निकाले बर लागही, जल्दी चला। ठेकला भाई, भोभला भाई, अरे चला ना गा, हमर घर के सामान ला निकाले लाग दू। हमर घर ह भसक गे हवय कहत हे डोकरी दाई ह। अरे चला ना, सफा सामान ला निकाल के तुंहर घर म नानबोन। चल चल डेमचुल भाई, कतना कन सामान हवय ना, ते सामान अतका ल ना हमर घर म नानबोन। चल, अउ वइसे भी तुंहर घर ह नदिया के तीरेच म हवय, तेकर नाम से बाढ़ आगे तइसे लगत हेवय। चला चला, जल्दी जाके ना सफा सामान ल निकाल देवत हवन। अरे अउ का खुसुर फुसुर करे ला धर ले, अरे रोगहा भड़ुआ होवा। अरे जल्दी चला ना, हमर घर के सामान ह बोहा जाही नहीं तो। ले चल चल डोकरी दाई, जल्दी सफा सामान ल निकाल के ना भोभला भाई अउ ठेकला भाई के घर म नान के करबोन, नहीं तो सफा सही बोहा जाही। अभीचे मैं ह डेमचुल बेटा मन ला बलाए गे रहे हवं, त पानी ह थोकन दुरिहा म आ रिहिस हवय, अउ ए रोगहा पानी ह दिन भर गिरत हेवय, देखत हवस पानी ह कतना बाढ़ आवत हेवय, इसनहा म तो हमर घर ह डूब जाही तइसे लगत हेवय। अरे जल्दी आवा रे बेटा होवा, देखा तो कतना बाढ़ आगे हवय तेला। अरे जल्दी जल्दी सामान ला डोहार देवा, नहीं तन हमर घर ह ना पूरा डूब जाही बाढ़ के पानी म। अरे रोगहा भड़ुआ, तोर खटिया ला लहुटावंव डेमचुल। अरे जल्दी आ ना रे रोगहा, देख तो एती बाढ़ के पानी ह कतना घर म पेल दे हवय तेला, घर तलोको ह भसक गे हवय। अरे जल्दी सामान ला डोहार देवा, नहीं तन बाढ़ के पानी म जम्मो सामान ह बोहा जाही। ददा, देखत हवच भोभला भाई, अरे बाढ़ ह कतना आवत हेवय गा। अरे जल्दी जल्दी सामान ला डोहार देवा, नहीं त सही म हमर घर के सामान बोहा जाही। एक तो घर तलोको ह भसक गे हवय, डोकरी दाई सही कहत रहिसे, देख एती नदिया कती ह ना भसक गे हवय हमर घर ह। चला चला जल्दी सामान ला डोहार के ना तुमन के घर म कर देबोन, नहीं त जम्मो सामान ह बाढ़ के पानी म बोहा जाही। अरे सारा बेटा पानी ह कतना गिरत हेवय तेला देखत हवच, छोड़े के नाव नी लेवत हवय। तेकर दाई डेमचुल भाई, मोर जिंदगी भर म ना मैं पहली बार एते कन पानी गिरत देखत हवं। चला चला जल्दी सामान मन ला डोहार देवत हवन, नहीं तन बाढ़ के पानी म ना हमू मन बोहा जाबोन। तै सही कहत हवच भोभला भाई, चल चल जम्मो सामान मन ला ना तुंहर घर कोती कर देवत हन। काहे ना बाढ़ के पानी ह उहां तक नी चघय, डिपरा हवय तुंहर घर कती ह, त हमर घर के सामानो बांच जही, अउ संग म हमू मन बांच जाबोन। एती रहिबोन ना त बाढ़ के पानी म बोहा जाबोन निपोर। अउ डोकरी दाई तैं ह काबर उदास हो गे वो? जा जा तैं ह ना भोभला भाई मन के घर म रहिबे, अउ मैं भोभला ठेकला करके ना जम्मो सामान मन ला भोभला भाई मन के घर म अमरा देवत हवन। जा तैं ह ना उंकरे घर म रहिबे अउ। ले ठीक हे रे डेमचुल बेटा, मैं ना भोभला बेटा मन के घर म जात हवं। तुमन ना जम्मो सामान मन ला डोहार दुहू, अउ बाढ़ आही ना त भाग के उइती आहू। मैं तुमन के ना इंतजार करहूं, बाढ़ के आवत ले मेरा झन रहिहू रे, मैं जावत हवं। अउ वो डोकरी दाई, तैं हमन के चिंता मत कर, हमन तो तौरे जान डारथन, तैं ह तौरे नी जाना। जा जा पहिली तैं ह भाग, हमन तो तौर के निकल जाबोन बाढ़ के पानी म ले। ले ठीक हे वो डेमचुल बेटा, तैं ह कहत हवस त जावत हवं रे, असन ना नइ जातेंव, महूं ह ना सामान मन ला डोहारे लाग देतेंव। ए ले भाई गे डोकरी दाई, तैं ह चुप हो, मत रो, हमन ना सफ्फा सामान मन ला ना भोभला अउ ठेकला भाई मन के घर म कर देवत हवन, तैं ह जा भोभला भाई मन के घर म रहिबे। ले वा डेमचुल बेटा रे, मैं ह जावत हवं ना, तुमन ना सफ्फा सामान ला लाहू। ले चल चल भोभला भाई, अब डोकरी दाई तो चल दिस गा, अब चिंता करे के कोनो बात नहीं हवय। बाढ़ आ जही ना त हमन तौर के निकल जाबो, अउ मगर बाढ़ आए के पहिली सफ्फा सामान ला ना तुंहर घर पहुंचा देवत हवन। अरे हव ना डेमचुल भाई, तैं ह काबर टेंशन लेवत हवच यार? अरे जब तक तोर घर नहीं बन जही ना दोबारा, तब तक तैं हमन के घर म रहिहू जाने। चल चल पहिली सामान मन ला ना डोहार देवत हन। अउ तो देखत हस बाढ़ ह कतना उफान मारत हवय, कभू घर म पेल दिही ना त घरो भसक जही, त सामानो तक ला नी पाबो। चल चल पहिली जम्मो सामान मन ला ना डोहार के हमर घर म पहुंचा देवत हवन, तेकर बाद म ना कुछु होवत रहय। अरे हव भाई डेमचुल, तैं काबर टेंशन लेवत हस गा? अरे हमन के रहत ले ना त टेंशन मत ले, आखिर म संगी ह तो संगी के काम आथे। तैं हमन के घर म रहिबे डेमचुल भाई, जब तक ना तोर घर नहीं बन जही ना, तब तक हमन ना तोर घरो ला बनाए लाग देबोन। अरे यार डेमचुल भाई, ये घर म तो एको ठा सामान ह नी दिखत हवय गा। अरे सब सामान मन ला कती भीतरी म रखे हवा का? हव हव ठेकला भाई, जम्मो सामान मन ना अंदर कोती बर रखाए हवय। चला चला ओमे जाबो ना, त सफ्फा सामान ह दिख जही, तहां धर धर के लेग जाबो। तेकर दाई, ये पेटी अति गरू हवय डेमचुल भाई, अरे एमा का भराए हवय गा? अरे ठेकला भाई, वो बड़े पेटी हवय ना, तेमा ना 2 लाख पैसा हवय जानी, अउ ऊपर वाला छोटे पेटी हवय ना, तेमा कपड़ा ओना हवय। त सही कहत हवस का डेमचुल भाई? अरे ए पेटी म 2 लाख पैसा हवय का गा? अरे हव रे ठेकला भाई, ओमा ना 2 लाख पैसा हवय गा। चल ना पेटी ला तैं अपन घर लेके चल, मैं तोला ना खोल के दिखा दूं। साले डेमचुल, नहीं तो हमन एती बर 2 रुपया चॉकलेट खाए बर पैसा मांगथन त तोर जेब ले निकले नहीं, अउ घर म पेटी म भर के 2 लाख पैसा ला रखे हवय। ए भोभला भाई, एमा के ना 2 लाख पैसा ला ना मोर शादी बर ना डोकरी दाई ह सकेल सकेल के रखे हवय। ओकरे नाम से ना मोला 2 रुपया तलोको नी देवय कुछु काही खाए बर। ओकरे नाम से तो 2 लाख पैसा ले मेरे सकेल के रखे हे मोर शादी बर। हाँ, ले ठीक हे, बता तोर शादी म खर्चा करबे, अउ मोला ना दो पौवा दारू पियाबे। हाँ बे साले दरुहा के औलाद, पहिली मोर घर के सामान ला तो डोहार, तेकर बाद म मोर शादी होय त तोर दू पौवा का तीन पौवा दारू पिया दूं मैं। अब देख, अब मैं तोर घर के सामान ला ना 2 मिनट म डोहार देवत हवं। अबे साले ठेकला, दू ठा पेटी ला धर के ओइच मेरा काखत हवस, बने जल्दी जल्दी डोहारते त अभी तक ला डोहारे नहीं है, जा लेके। अरे अब ओ मेरा खड़ा होके तैं ह काला देखत हवस, चला जल्दी, जम्मो सामान मन ला जल्दी जल्दी डोहारबोन। अब इतना बड़े लेके ला तू ही ना उठा सकूं, आ जल्दी मदद करबे तब तो। मोना रे, मोना रे, मोना रे। तेकर दाई, ये सारा पानी ना रोज रोज, रोज रोज गिर गिर के ना सर से ऊपर हो गे। पूरा गांव ला बोर के रख दिस, तभो मन नी माढ़े हवय, रोज रोज गिरतेच हवय। अउ एकर ले अच्छा पूरा गांव ला बोहवाए के लेग जाना। अबे सारा ठेकला, नहीं तो अउ कतकन गांव ला बोहवाही रे। देखत हवच, हमन तो छानी ऊपर चघे हवन, पूरा नीचे म तो पानी भर गे हवय। अउ कतकन भरही तेला बता तो तैं। अरे देख ना यार डेमचुल भाई, ये सारा पानी ह रोज रोज, रोज रोज गिर के एती पूरा गांव म बाढ़ पेलवा दिस, तभो ले एकर मन नी माढ़े, अब छोड़ नी देतिस गा। ए भाई गे, अरे बेटा हो, तुमन के कहे ला पानी ह थोड़ी ना रुक जाही। अब वो भगवान हरे, त जेतना कन गिरे के मन हवय, तेतना कन गिरन देवा। अब कइसे कर ला, पूरा गांव ह तो पानी म बुड़िच गे हवय आखिर। अरे देख ना वो डोकरी दाई, डेमचुल भाई ला समझा ना, ओही बात ला तो महूँ कहत हवं। अब तो पूरा गांव ह बाढ़ म बुड़िच गे हवय, तब गिर के काय करत हवय, अब छोड़ नी देतिस गा पानी ह। अब काज ल कर लेबे ठेकला बेटा रे, लेवा भइगे, अब छानही ऊपर म चघे रह, जब तक पानी ह नइ अटा जाही ना, तब तक इही म रहिबो। तेकर दाई डोकरी दाई, मोला ना जोर से भूख लगत हवय वो, मोला ना कुछु खाए के दे देवा, नहीं त मैं मर मुरा ना जाहां। आज ना पूरा 5 दिन हो गे छानही ऊपर चघे चघे, गोड़ई ह तलो को पिरावत हवय, मोला ना कुछु खाए के होही त दे देवा। ले भइगे चुप चुप भोभला बेटा रे, अरे पानी ह अटाही ना, त तुमन बर ना भात साग रांध दुहूं त खा लुहू। कब अटाही वो डोकरी दाई, ये बाढ़ के पानी ह देखत हवस, अउ जल स्तर ह बढ़ते जावत हवय तेला। कब अटाही बेटा, तेला तो मैं ह नइ जानव रे, मगर अटाही ना, त तुमन बर ना भात साग रांध दुहूं मैं ह। अइसे भी तो हमू मन ला भूख लगत हवय, आज पूरा 5 दिन हो गे, कुछु काहीं खाए नइ हवन।